हरे राम। हो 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 हरे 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 जोहार सभी को नागपुरी गोइड चैनल में आपने उनका स्वागत है, अभिनंदन है। और आपने कर संगी योगेश कुमार महतो आपने मन संगे हाजिर हुई है सांझ करबेरा में। आपने मन कमेंट करवाए, आवाज जात है, वीडियो जात है। आपने मन कमेंट करवाए, वीडियो जाते नहीं जाते, बढ़िया से आवाज जाते कि नहीं। तो अच्छा, फिर से हमरे जुड़े थी और बहुत अच्छा आवाज आवाज और वीडियो आवत है सब कोई के, क्लियरिटी में भी ठीक है, कोई दिक्कत न खे। तो चलो बहुत अच्छा कि लगातार जुड़ा थी, थोड़ा सा और जल्दी होवे कर रहे कर कोशिश करब, आवे कर कोशिश करब। तनिक देरी हो जाते सांझ कर बेरा में खाते पीते तनिक देरी हो जाएला। और इकन हमरे थोड़ा सा सांझ कर पहर में ही तो थोड़ा सा देरी तो हो ही जाएला, कोनो बात न के। और जोहार सब कोई के, जोहार जोहार रही। प्रदीप जी जुड़ हैं और भी बहुत सारा जुड़ हैं, बिना जुड़ है और उनका नाम शो नहीं करा थे, जे जे कमेंट करत हैं जुड़त हैं। और आज हमरे एगो फिल्म देखे जा रही, किरण जुड़त हैं, बहुत सबके जोहार। आवाज सबको ठीक ठाक मिला थे और वीडियो भी बढ़िया मिला थे, तो सब कोई के जोहार। आज हमरे एगो फिल्म देखे जा रही, फिल्म का नाम रहे नासुर और नागपुरी का फिल्म है, जेकर में विवेक नायक मुख्य भूमिका निभाए हैं और भी कलाकार मन हैं, बढ़िया काम कर हैं, देखे में भी ठीक लागलक और अच्छा फिल्म भी बनाए हैं। और कुल मिलाए जुलाए के नागपुरी ले अब थोड़ा सा काम मन हुआ थे, देखे के लिए मिलेला। सब कोई के जोहार, उमा जोहार, सब कोई के जोहार रही, जोहार जोहार। जते हमारे वीडियो में जुड़ा थी सबके जोहार। कैसन लागत है प्रयास हमरे कर, आपने मन कमेंट करवाए, ठीक है नहीं है कायल भी कह रहे। और सबसे रिक्वेस्ट रहे कि जे जे मन वीडियो में आवत हैं से मन एक बार जरूर लाइक कर दवा तो बहुत कृपा हुई। लाइक कर देवा से थोड़ा सा हौसला बढ़ेगा। और कोई संग साथी मन अगर जुड़े चाहे निकर से तो शेयर भी कर सके ना, शेयर भी कर सके ना अपने मन। और चलो आज फिर हमरे आगे बढ़े थी और फिर कुछ सवाल कर जवाब ढूंढे कर कोशिश कर रही थी, कुछ सवाल कर जवाब जाने कर कोशिश कर रही थी। और सब कोई के जोहार, सब कोई के जोहार रही। और आज कर अब ढेर देरी बात होलक, सब कुशल मंगल हो गए। और सबसे एक बार फिर से रिक्वेस्ट कर थी, अगर आपने मन नया ही वीडियो में तो चैनल के सब्सक्राइब करे तो कहबे कर थी, संगे संग लाइक भी कर सके ना अपने मन, तो थोड़ा सा अच्छा लागी। और आज कर पहिल सवाल, आज बोर्ड भी चौड़ा दिशा थो भी आपने मन के दिशा थे नहीं, आज पूरा बोर्ड भी दिशा थे। तो आज कर पहिल सवाल ई रहलक बोर्ड में। और आज कर पहिल सवाल हमने देखा थी, नागपुरी नागपुरी गीत संगीत ले कहाँ कर मांदर सबसे सबसे अच्छा बहुत आगे तक नहीं जाते नहीं। अच्छा, सबसे नागपुरी गीत संगीत ले कहाँ कर मांदर सबसे या सब ले बगरा बेस मानल जायला, बेस मानल जायला। अब टाइम शुरू हो गया आपने मनकर कि नागपुरी गीत संगीत ले कहाँ कर मांदर सबसे बेस मानल जायला। चलो जवाब देते जाओ, फटाफट जवाब दो। सबसे बेस मांदर कहाँ कर मानल जायला? नागपुरी ले सबसे बेस मांदर कहाँ कर मानल जायला? तो बहुत अच्छा, बहुत कोई का जवाब आवत है, बहुत अच्छा, बहुत अच्छा, सब कोई का जवाब आवत है। और जे नया मन जुड़ते जात हैं एक बार लाइक जरूर कर दबाएं, बहुत कृपा हो जाए अपने मन कर। चैनल में दिखे अभी कि हाँ छवा मन जुड़े ना, लाइव भी करे ना। तो चलो बहुत अच्छा जवाब मन कर आवत है और जवाब सही जवाब है, आपने मन नोट करके भी सबके राख सके ना कि नागपुरी ले सबसे बेस मांदर जसपुर कर मांदर, जेके जसपुरिया मांदर कहल जाए, जसपुरिया, जसपुरिया मांदर नागपुरी गीत संगीत ले सबसे उत्तम मांदर मानल जाएला। दूसर नंबर में गुमला कर मांदर मानल जाएला, गुमला। तो जसपुरिया मांदर पहिल स्थान में है और जेकर प्रमुख रूप से प्रमुख मांदर मानल जाएला। मांदर कर महत्व भी बहुत अधिक है। नागपुरी में नागपुरी भाषा के मांदर कर बोली कहल जाएला, नागपुरी भाषा के मांदर के बोली इले कहल जाएला। वीडियो दिख रहा है? वीडियो नहीं दिख रहा है? आप लोग कमेंट करिएगा, वीडियो दिखना चाहिए। हमको लगता है वीडियो सबको दिखना चाहिए। जिनको जिनको नहीं दिख रहा है कमेंट करके फिर से एक बार रिज्वाइन करिए, और बाकी लोग को अगर दिख रहा है तो एक बार यस करके कमेंट कर दीजिए। क्या कि हम बोलते जा रहे हैं, पता नहीं चल रहा है हमको, तो पता नहीं चला थे। तो नागपुरी ले सबसे बेस मांदर जो है वो जसपुर कर मांदर मानल जाएला और जसपुर कर मांदर मानल जाएला। क्वालिटी ठीक नहीं है तो क्वालिटी ठीक नहीं है, थोड़ा सा हो सकेला नेटवर्क कर गेला और सांझ कर पहर है से ले तनिकुन क्वालिटी में हमके लागेला कि थोड़ा सा गड़बड़ हो सकेला। रात कर पहर में नेटवर्क भी। तो चलो कोई बात नहीं, हम सवाल भी कर दो थी के देख सके ना अपने मन कि कहाँ कर मांदर सबसे प्रमुख मानल जाएला। तो वो है जसपुर कर मांदर जो है सबसे मूल रूप से मानल जाएला नागपुरी ले, और गुमला कर मांदर जो है से दूसर नंबर में मिले आवेला। थोड़ा सा अच्छा एक मिनट हम देखा थी का ऐसा हो गया कि नहीं आवत है बढ़िया से, शायद अगर सुधार हो जाए तो। ऐसा तो नहीं हुए रहे, एक मिनट। एखन ठीक है, एखन आवत है बढ़िया। कमेंट फटाफट कराए, ठीक हो जाए हुई हमके लागेला। तो चलो अब आगे हमने देखा थी स्मार्ट बोर्ड लेवे पड़ी भविष्य में, जखन सोचब कभी लेवब जरूर लेवब, सपना भी है, टीचर मन के सपना भी होएला, तो स्मार्ट बोर्ड भी लेवे कर कोशिश रही, सब प्रयास हुई, धीरे धीरे सब कुछ हो रहा है। तो दूसर सवाल है, दूसर सवाल बटे चढ़ा थी, दूसर सवाल बटे, दूसर सवाल बटे हमरे आगे बढ़े थी। और दूसर सवाल जो है वो है नागपुरी भाषा से रिलेटेड है। नागपुरी भाषा के ई ई एच व्हिटली का नाम दे हैं। नागपुरी भाषा के ई एच व्हिटली का नाम दे हैं। नागपुरी भाषा के ई एच व्हिटली का नाम दे हैं। फटाफट जवाब आपने मन कर आवे चाहिए। अगर आपने मन के आवाज मन मिलत है, सब कुछ ठीक सुनाते तो आवाज अगर आवत है तो आपने मन जवाब देऊ फटाफट। अब दिखी हमके लगे लेखन ठीक है, वीडियो वीडियो पता चलत है। आप दिखी, हाँ थोड़ा बड़ा लिखेंगे, ठीक है। नागपुरी के ई एच व्हिटली का नाम दे हैं, तो बताओ ई एच व्हिटली जो है नागपुरी के कौन नाम दे हैं, का नाम दे हैं? ई एच व्हिटली नागपुरी के का नाम दे हैं? कमेंट कर रहे हैं अपने मन फटाफट। नागपुरी के ई एच व्हिटली जो है का नाम दे हैं। आवाज तो पता चला लेकिन वीडियो नहीं दिख रहा है। वीडियो नहीं दिखते ऐसा तो पता नहीं, ऐसा तो नेटवर्क वगैरह सब कुछ ठीक है, नेटवर्क वगैरह तो सब कुछ ठीक है, लेकिन पता नहीं खाली आपने मन जवाब देवे अगर आवाज जाते तो कि ई एच व्हिटली जो है नागपुरी के का नाम दे रहे हैं, का नाम दे हैं, का नाम दे हैं ई एच व्हिटली नागपुरी के। ठीक है, बहुत कर जवाब आवत है। और जवाब चाहिए हमके, जेकर सही जवाब आवत है, कुछ कुछ कर सही जवाब आए है। तो चलो हम बता देवी कि नागपुरी के गंवारी कर नाम दे हैं, गंवारी कर नाम दे हैं और हिंदी नागपुरिया दो नाम वो दे रहे हैं। Notes on the Gawari dialect of Lohardaga Chota Nagpur और गंवारी दे रहे हैं। तीसर सवाल बटे बढ़े थी। तीसर सवाल एखन बोर्ड दिखत है का नहीं दिखत है? तीसर सवाल शायद रात के नेटवर्क का इशू हो सकेला, लेकिन ठीक तो हमर बटे है, शायद आपने मन बटे चेक कर लो है। तीसर सवाल है आइस कर। तीसरा सवाल, तीसर सवाल है नागपुरी कर भीष्म पितामह के मानल जायला, मानल जायला। नागपुरी कर भीष्म पितामह के मानल जायला। नागपुरी कर भीष्म पितामह के मानल जायला। चलो जवाब फटाफट देऊ अपने मन। नागपुरी कर भीष्म पितामह के मानल जायला और इनका बहुत बड़ योगदान है। इनका नाम ये नागपुरी नाम राखे में इनका बहुत बड़ योगदान है। इनकर पत्रिका छह प्रतीक है और इनका साहित्यिक क्षेत्र में भी, व्याकरण के क्षेत्र में भी उल्लेखनीय योगदान है। तो चलो आपने मन बताओ फटाफट, बहुत जवाब आवत है, बहुत जवाब गलत भी है, बहुत जवाब सही भी है। तो चलो एकर जवाब हम बता देवत थी। अब जवाब एकर बता देवत थी कि नागपुरी कर भीष्म पितामह पंडित योगेंद्र नाथ तिवारी के कहल जाएला, मानल जाएला पंडित योगेंद्र नाथ तिवारी के। और पंडित योगेंद्र नाथ तिवारी जो हैं नागपुरी पत्रिका निकलात रहे और 1960 ईस्वी में प्रफुल्ल कुमार राय कर सथे संगे संग नागपुरी पत्रिका कर ओर के रहे और इमन कर नागपुरी साहित्य में बहुत बड़ा योगदान है इमन कर विकास में। तो से चलते नागपुरी में ये पंडित योगेंद्र नाथ तिवारी के भीष्म पितामह कहल जाएला नागपुरी कर प्रमुख रूप से। आगे बढ़ा थी झारखंड कर अमृत पुत्र। अगला क्वेश्चन है झारखंड कर अमृत पुत्र मारंग मारंग झारखंड कर अमृत पुत्र मारंग गोमके गोमके जयपाल सिंह केकर लिखल रचना हके, रचना हके। सवाल है कि झारखंड कर अमृत पुत्र मारंग गोमके केकर लिखल रचना हके, केकर लिखल रचना हके, केकर लिखल रचना हके। झारखंड कर अमृत पुत्र मारंग गोमके केकर लिखल रचना हके। जवाब पावत है, बहुत अच्छा। और एखन वीडियो कर क्वालिटी मन कैसन है, वीडियो कर क्वालिटी ठीक आवत है कि नहीं आवत है, एक बार आपने मन कमेंट करके भी बता सके ना। वीडियो कर क्वालिटी कैसन है आपने मन बता सके ना एक बार। आवाज वाज सब कुछ ठीक है। जवाब आवे के चाहिए, जवाब आते रहो। तो झारखंड कर अमृत पुत्र मारंग गोमके जे रचना है वो है डॉक्टर गिरधारी राम गंझू, और ये नाटक है, ये नाटक है, नाटक है। तो गिरधारी राम गंझू गिरिराज जो हैं वो झारखंड के अमृत पुत्र का इन्होंने रचना किया था, और ये झारखंड आंदोलन से रिलेटेड और खास करके ये जयपाल सिंह मुंडा से रिलेटेड ये रचना है। तो आगे बढ़ते हैं। शायद आप लोग एक बार वीडियो क्वालिटी चेक कर लीजिए, हमको लगता है कि मेरी तरफ से कोई दिक्कत नहीं है, शायद पता नहीं नेटवर्क का इशू है कि क्या आप लोग की तरफ नहीं आ पा रहा है। अगला क्वेश्चन है, आज थोड़ा डिस्टर्ब हो रहा है हमको लग रहा है मौसम की वजह से, शायद आप सब सभी की तरफ या जो भी। तो आगे का क्वेश्चन है, अगला क्वेश्चन जो है तने बढ़ा थी, और आगे क्वेश्चन है प्रफुल्ल कुमार राय कर से संबंधित है, प्रफुल्ल कुमार राय से संबंधित है, प्रफुल्ल कुमार राय से संबंधित है मेजूर पाइक, मेजूर पाइक, मेजूर पाइक प्रफुल्ल कुमार कर, प्रफुल्ल कुमार कर, कुमार कर राय कर, प्रफुल्ल कुमार राय कर कौन रचना हके जे अप्रकाशित है, अप्रकाशित है, कौन विधा में लिखल रहे? कौन विधा में मिंजुर पाइक कौन विधा में लिखल रहे? का रहे, का रचना है और इकर विधा का है? प्रफुल्ल कुमार राय का रचना है मिंजुर पाइक भी, तो कौन विधा में है? आपने मन कमेंट करें जल्दी जल्दी। आवाज अगर मिला थे तो आवाज मिला थे तो और कमेंट करूं फटाफट। जनरल क्वेश्चन हम पूछा थी, जनरल क्वेश्चन पूछा थी सब जग से, सिंपल जो जनरल क्वेश्चन पूछल जाएला, सिंपल जनरल क्वेश्चन पूछा थी और इकर जवाब है उपन्यास के जे अप्रकाशित है। उपन्यास, उपन्यास इकर प्रति भी अब नहीं मिलेला जे ई प्रफुल्ल कुमार राय लिख रहे हैं। तो ई तीसरा चौथा पांचवा सवाल हो गया। आगे बढ़े थी, आपने मन कर कोई सवाल है तो आपने मन भी सवाल ले सके ना, जेकर जवाब हम देवे कर कोशिश करब और आपने मन कर भी सवाल कर जवाब हम देवब। अगर कोई उसन मन में सवाल हो तो आपने मन ले सके ना, उसन सवाल आपने मन पूछ सके ना। तो आगे क्वेश्चन बढ़ा थी, आगे क्वेश्चन बटे बढ़ा थी और नागपुरी में रस खान कर नाव से, नागपुरी में रस खान कर नाव से, कर नाव से केकर नाव बाजल है। नागपुरी में रसखान कर नाव से केकर नाव बाजल है, इस सवाल है। उकर जवाब आपने मन फटाफट देवें। केको कोई सवाल भी है तो आपने मन पूछ सके ना। तो रसखान बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत कोई कर जवाब आवत है, बहुत अच्छा। और सही जवाब है नईमुद्दीन मिर्धा। नईमुद्दीन मिर्दाहा कवि रत्न से सम्मानित हैं, कवि रत्न से, और बहुत सुंदर गायक कलाकार हैं रहे और कोरोना काल में इनकर भी देहांत हो जाएला। तो नईमुद्दीन मिर्धा के नागपुरी में रसखान कहल जाएला, रसखान कवि कहल जाएला। नागपुरी कर पहिल कवि के मानल जाए। अगला क्वेश्चन है, बहुत अच्छा, झारखंडी कलाकार जानकी देवी जी के ससुर रहे हैं, सही बात है। आगे क्वेश्चन है, नागपुरी कर पहिल कवि के मानल जाएला। चंद्रदीप जी आवाज जात है, बढ़िया आवाज जात हुई, बढ़िया वीडियो भी आवत हुई हमके लागे। बहुत अच्छा जवाब देते जाओ कि नागपुरी कर पहिल ज्ञात कवि के मानल जाएला। के मानल जाएला ज्ञात कवि, सबसे पहिल ज्ञात कवि। बहुत अच्छा, सबका जवाब सही है। और रघुनाथ निरुपति के मानल जाएला और नागवंशी राज परिवार कर 50वें राजा रहें। नागवंशी राज परिवार कर 50वें राजा रहें। आगे बढ़ा थी, डोईसागढ़ में अवस्थित, डोईसागढ़ जे है जेके नवरत्नगढ़ कहल जाएला, नवरत्नगढ़ के बनवाए रहे। नवरत्नगढ़ किला के जे है के बनवाए रहे, नवरत्नगढ़ के बनवाए रहे, नवरत्नगढ़ के बनवाए रहे। जवाब आवत है, बहुत अच्छा, बहुत अच्छा। नवरत्नगढ़ के, नवरत्नगढ़ के किला के बनवाए रहे? तो बहुत अच्छा, दुर्जन साल बनवाए रहे। ठीक है, बहुत अच्छा, दुर्जन साल बनवाए रहे नवरत्नगढ़ किला के, दुर्जन साल बनवाए रहे। दुर्जन साल नवरत्नगढ़ किला के बनवाए रहे। अगला सवाल है इनकरे से, शाहकर उपाधि, शाहकर उपाधि इनके के दे रहे, के दे रहे? शाहकर उपाधि दुर्जन साल के दे रहे? दुर्जन साल के शाहकर उपाधि के दे रहे? बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत कोई का जवाब आवत है और सबका नाम तो बोले बहुत मुश्किल है, लेकिन देखा थी हम बहुत कोई का जवाब आवत है और बहुत अच्छा जानकारी है अपने मन के। और वो है जहांगीर, इनके शाह कर उपाधि दे रहे हैं। हीरा कर बहुत बड़की परखी रहे दुर्जन साल और इनके शाह कर उपाधि दे रहे हैं। कोई सवाल है अपने मन के तो अपने मन भी पूछ सके ना। आगे क्वेश्चन बढ़े थी उकर से पहले अगर कोई सवाल है अपने मन कोनो सवाल पूछे के चाहिए तो अपने मन पूछ सके ना, कोई कोई सवाल ले सके ना और कोई कोई सवाल भी हमरे ले लेवी ला। किला किस ईस्वी में बना था ये तो ध्यान में नहीं है, लेकिन किला जहांगीर के समय में ही बना था। कौन ईस्वी में ये थोड़ा सा ध्यान में हमें नहीं है। चलो आगे बढ़ा थी। अगला क्वेश्चन है, अगला क्वेश्चन है नागपुरी कर। चलो सवाल आपने मन करत थी उकरे जवाब में। नागपुरी कर पहिल शिष्ट कहनी, नागपुरी कर पहिल शिष्ट कहनी कौन हके? नागपुरी कर पहिल शिष्ट कहनी कौन हके या के मानल जाएला? नागपुरी कर पहिल शिष्ट कहनी, नागपुरी कर पहिल शिष्ट कहनी के मानल जाएला? ना आवाज मिला। पहिल शिष्ट कहनी के मानल जाएला? नागपुरी कर पहिल शिष्ट कहनी के मानल जाएला? बहुत अच्छा, बहुत कोई कर जवाब आवत है। बहुत अच्छा, बहुत कोई कर जवाब आवत है। और नागपुरी कर पहिल शिष्ट कहनी के मानल जाएला? मंजूर पाइक नईमुद्दीन मिर्धा लिख है उ कहनी संग्रह के। विवेक जी उ कहनी संग्रह के एक मंजूर पाइक भी है जे उपन्यास लेखन कर रहे हैं प्रफुल्ल कुमार राय, जे पूरी तरह से अब उपलब्ध न के प्रकाशित नहीं हो पाए रहे। तो नागपुरी कर पहिल जे कहनी है वो है बिन बातक बात, बिन बातक बातक बात, बिन बातक बात, बिन बातक बात कौन पत्रिका में, बिन बातक बात कौन पत्रिका में पहिल धाव छिप रहे? बिन बातक बात कौन पत्रिका में छिप रहे? अपने मन सवाल इकर से ले सके ना कि बिन बातक बात, बिन बातक बात कौन पत्रिका में पहिल धाव छिप रहे? बिन बातक बात पहिल धाव कौन पत्रिका में छप रहे? बिन बातक बात पहिल धाव कौन पत्रिका में छप रहे? और जे गंवारी शब्द कर बारे में पूछत रही, गंवारी शब्द कौन शब्द से बन है, तो गंवार से मानल जाएला कि हमरे कर आदमी मन के पहले गंवार समझत रहे अंग्रेज मन, से ले ही मन कर भाषा के गंवारी कहल है। सदान मन कर भाषा जैसे सदानी, इसी तरह पूरा झारखंड में सब आदमी मन के गंवार कहत रहे, से ले गंवारी शब्द से गंवार से गंवारी बन है। और अंग्रेज मन हमरे के पढ़ल लिखल आदमी मन जे रहे से मन हमरे के झारखंडी मन के गंवार कहत रहे, से ले गंवारी। से लोग पहिल व्याकरण लिखलक notes on the Gawari dialect of Lohardaga Chota Nagpur लिखलक, जे ई एच हिबिटली लिखले, रेवरेंड ई एच हिबिटली। तो बिन बातक बात कौन पत्रिका में सबसे पहले छप रहे? बिन बातक बात सदानी कर विकृत रूप के बुझल जाएला। सदानी कर विकृत रूप सादरी, सादानी, यह सब है। इकरे से सदानी पहले भाषा मानल जात रहे, इकरे में से खोरठा, पंचपरगनिया, कुरमाली का रूप के भी देखल जाएला। आगे चलू तो आपने मन के भी पता होए चाहिए कि नागपुरी पत्रिका में इनकर पहिल रचना जे रहे बिन बातक बात छप रहे। नागपुरी पत्रिका में बिन बातक बात छप रहे, बिन बातक बात छप रहे। तो आज और केको कोई सवाल है मन में जे एखन चर्चा करत रही और आज तनिकुन डिस्टर्ब होई हुई, हमके लागल कि मौसम कर वजह से बाकी क्लास में थोड़ा सा डिस्टर्ब हो जा हुई। और काल कोशिश करब कि काल से थोड़ा सा जल्दी 8:30 बजे या 8 बजे से अपने मन के सूचना करब और 8 8:30 बजे के आसपास से हमरे जुड़ब। और 8:30 बजे तो कंफर्म है, 8:30 बजे जुड़ब। का ठीक लागत है नहीं क्लास की? ऐसे नॉर्मली हमरे बातचीत करत ही, अगर बेस लागत है तो अपने मन यस नो में जो भी कमेंट कर सके ना, अच्छा है बुरा है, थोड़ा क्वालिटी कर कमी हो सकेला, थोड़ा क्वालिटी कर कमी हो सकेला और थोड़ा संसाधन कर कमी है और कुछ टेक्निकल भी प्रॉब्लम है। काले कि उतना हमारे नागपुरी आदमी मन होते बेस टेक्निकल रूप से स्ट्रोंग नखी, बहुत सारा चीज टेक्निकल रूप के नहीं जानी ला, से चलते भी थोड़ा सा कष्ट हो सकेला। लेकिन कुल मिलाया जुलाया के बीच बीच में कुछो कुछो अलग अलग टॉपिक पे भी बात करब। एखन तो शुरू करत ही, जैसे बहुत आदमी मन जुड़बे जानबे तो जुड़बे, तो फिर ओकरो से बात करब हल्का फुल्का हल्का फुल्का। और अपने मन अपन पढ़ाई के भी बूस्ट करें, बढ़िया से पढ़ें। डिजिटल बोर्ड लेंगे झारखंड फार्मर्स की क्या है नहीं दिख रहा है, झारखंडी भाई लेंगे भविष्य में कभी, अभी तो थोड़ा सा नहीं है उस तरह का स्थिति, और जब होगा तो आपको नजर आएंगे, प्रयास रहेगा। प्रदीप जी क्या क्वेश्चन है आपका? क्वेश्चन कमेंट कर दें। प्रदीप जी क्या क्वेश्चन था आपका? आप कमेंट कर दें तो आपको जवाब दे दिया जाए। एक चीज ये भी बता दे रहे कि हम कोई बहुत बड़ा विद्वान है या बहुत बहुत ज्ञानी है, ऐसा भी नहीं है। हम भी सीख ही रहे हैं और इसी सीखने के दौरान कुछ कुछ बातें हम लोग करते हैं जो अच्छा लगता है, जो अच्छा होता है। मॉर्निंग में क्लास लेते हैं 7:30 बजे से, 7:30 बजे से मॉर्निंग में क्लास लेते हैं। ऑनलाइन क्लास चलता है, जिनको भी करना हो तो मेरा नंबर व्हाट्सएप भी कर सकते हैं और आपका यूट्यूब में ही मेरा नंबर कई वीडियो में दिया गया है, तो वहां से आप देख कर कर सकते हैं व्हाट्सएप। सुबह 7:30 बजे से पर डे क्लास होती है। और कुछ कुछ ऐसी तरह सवाल जवाब होंगे, कुछ बातें होंगी। आज भर थोड़ा गीत नहीं कर रहे हैं, नेक्स्ट डे क्लास में हम आपको गीत भी सुनाएंगे। एक दिन पूरा गीत पे ही होगा, कल गीत पे ही होगा, कुछ सवाल गीत पे ही कुछ करेंगे और कुछ जवाब आप लोग से लेंगे, फिर आप लोग से भी कुछ गीत का स्वरूप को जानेंगे। तो शायद आप लोग को जो भी बातें आज हुई वो आप लोग को पता चल गया होगा। और जो गवारी शब्द का जो सवाल पूछे थे बोबी जी, क्या आपको कंफर्म हो गए? बोबी जी, आप जो सवाल आप हमसे पूछे थे जिसका जवाब मैंने दिया था, क्या आपको सही लगा? पता है ये सही था नहीं था, क्या सही है ना? आप कमेंट कर दें, क्योंकि गंवार से ही गंवारी बना है, हमारे लोगों को गंवार समझा जाता था और इसी से गंवारी शब्द का रूप देखने को मिलता है। तो चलिए आज के लिए इतना ही। रोज आधा घंटा हम लोग मिलते हैं और धीरे धीरे ही सही, और इसी तरह। और सबसे रिक्वेस्ट है कि आप लोग जाते जाते वीडियो को लाइक जरूर करते जाइएगा, जिससे अच्छा लगता है। देखते हैं कि बहुत सारे लोग जुड़ते हैं, लाइक करते हैं। और सॉरी, तो बहुत अच्छा कि नागपुरी में बात करें चाहिए, सही बात है। नागपुरी का चैनल है कि अब नागपुरी में बात नहीं हुआ थे। तो सबको इससे रिक्वेस्ट है, सबसे अनुरोध है कि आपने मन जाते जाते एक लाइक जरूर क्लिक मार के जावा, बड़ा अच्छा लागेला, बड़ा बेस लागेला। और चलो फिर सांझ बेरा बड़ा सुनसान लागेला, नदी रा सांझ बेरा बड़ा सुनसान लागेला, चरे चिनगुन चेरे बेरे करेला, नदी मैदान झरझर झरझर करेला, सांझ बेरा बड़ा सुनसान लागेला। तो चलो आज लागिन इतने, फिर अगला दिन भेटाब। कोशिश रही कि 8:30 बजे आपने मन से हाजिर हो, आपने मन से मिलब। तो बहुत बहुत धन्यवाद, जोहार, नमस्कार, जय हिंद।